देखा, यहां से कोस भर दूर पहाड़ी के वह पार एगो गांव रहे। शिवगढ़ में ठाकुर अमरेंद्र सिंह, जेकर व्यक्तित्व शिवगढ़ के धरती पे एगो विशाल पर्वत के जैसे वर्षों से विराजमान रहे। शिव के सेवक और गरीब अनाथ के देवता ठाकुर अमरेंद्र सिंह लड़का के अपन शरण देके लखन नाम दिहले। लखन ठाकुर अमरेंद्र सिंह के छोटा भाई के जैसन रहे, जेकरा दुनिया लखा के नाम से जानत रहल। लखा ठाकुर खातिर जान दे भी सकत रहे और ले भी सकत रहे। आदिवासी बंजारा लोग नाच गा के अपन पेट पालत रहे। वो टोली में एगो गोधन और गुलबिया रहे, एक दूसरे से बेइंतहा प्यार करत रहे। लक्का, लक्का आओ तनी। अरे खाली डंडे मारत रहब कि जोन काम देले बानी तोनो करब? एक पड़ा, एक दो, कट गई। चली चली। प्रणाम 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 प्रणाम। कैसे आना भाई? बड़े भैया अमरेंद्र ठाकुर हवेली पे नाच के प्रोग्राम रख ले बना और यही खातिर आप लोगों के न्योता भेजे बना। दाम का मिली? जितना तो के मिलत हुई ना, जस्ट ओकरे तो ना। और हाँ, कोनो नौसिखिया के मत बेच दिया। ठीक बा, सौदा पक्का। तब ठाकुर साहब के हवेली पे हमरे सबसे अच्छा नर्तक गोधन और गुलबिया नचिया। ठीक बा, समय से आ जाइब हम लोग। काल्हे के नाच के प्रतिनिधित्व गोधन और गुलबिया करी हैं। भाई साहब, होली की सब तैयारी हो गई बा और नाचे गावल लोग भी आ गए बा। बस आपकी इंतजार बा। ठीक बा, चलो हम ठकुराइन के लेके आवता नहीं। ठीक बा?
तू इतना तमतमा के वहां से काहे निकल गई हुआ? हाँ, कुछ समझ में नहीं क्या आवाज? बाकी वैसे सब मेहमान खुश होके गई लो, सबके मजा आ गई। मेहमान की चिंता छोड़ी, लागत है रवा के ढेर मजा आ गइल बा। तू इतना अंगार के तरह लाल काहे भइल जात बाड़ू? हमरा समझ में नहीं आवत बा। होखी ना, फट से माला उतार के ओकरा गले में डाल देनी। लागत है उन्हें चीना ढेर पसंद आ गइल बिया रवा के। पसंद आ गइल बाटे। तुम्हारी गला के सोना की सिकड़ी बड़ा सुंदर लगता। हमरा से भी सुंदर। अरे नाना, तोहरा से सुंदर ते धरती पे कुछ ना हो सकीला। बाकी बाकी का? बाकी कुछ ना, बाकी हम मछली पकड़ता नहीं। बोला ना, बाकी का? अरे कुछ ना। लगा था कि ठाकुर तोहरा के पसंद कर ले बा। का? यही से ना अपना गला के सोना की सिकड़ी तोहरा के दे देलस। अच्छा, जलन। एक उधन गुलबिया के धरती पे चाहे वाला सैकड़ों हुई है, बाकी गुलबिया सिर्फ तोहरा के चाहे ले। अच्छा, तू मछली पकड़ा, हम चलता नहीं। अच्छा सुना, आज बाबूजी महन जी के बुलावले बड़े। अगर कुंडली मिल जाए तू हमार दूल्हा हो जाए बा। गोधन और गुलबिया के कुंडली में 7 जन्म के साथ बा। और ऐसन बुझाता कि भगवान ये दोनों के एक दूजे के खातिर ही बनवले बारे। तो पंडित जी जल्दी से कौनो शुभ मुहूर्त निकाली ना। ऐसन बा कि काल राती 12 बजे के बाद से 11 दिन तक सुबह शुभ बाटे। ऐसा करा तू लोग, तैयारी करा। हम ठाकुर साहब के कोठी से मिलके आवत है, काहे कि वो बुलौले बाड़ा। प्रणाम। जय हो, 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 जय हो। प्रणाम मान जी, प्रणाम। जुग जुग जिया। आई बैठी। बताएं ठाकुर साहब, काहे खातिर बोलौली हैं? पंडित जी,